नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है इन वक़्तु असां तव्हांखे धारावाण मां ख़बर ॾींदा हलूं ताग फतेह अली शाह जे रवासी जो एस एस पी सखर इरफान दादलो इम्तियाज़ अली मंगी ए एस आई आबिद हुसैन पुलिस एलकार सैफुलाह पुलिस एलकार अजमल पुलिस एलकार असगर पुलिस एलकार नाज़िम मेतलो एस एच ओ कंद्रा ज़ुल्फकार बम्बरो ख़िलाफ़ एतिजाजी मु जंहिंजी अॻुवाणी नौजवान फोती इमदा तुनि जो पी मोहम्मद मिठल तुन नज़ीर अहमद तुनिय ग़ुलाम हुसैन जिन करे रहिया हिन नेशनल प्रेस क्लब कंद्रा जे साफ़ ते चयो आहे त हिकु महीनो अॻु नौजवान इमदादुनि जे इल्ज़ाम हेठि बा गुलाम अकबर घांगरो जी मार्फत कंद्रा थाणे जे एस एच ओ ज़ुल्फकार बम्बरो वटि पेश पर एस एस पी सखर इरफान समूह जी हुकुम ते राति विच में दादलो एस एच ओ खे कंद्रा एस एच ओ ज़ुल्फकार बम्बरो पहुचायो जिते हिकु कूड़ो झड़तू पुलिस मुक़ाबलो ॾेखारे बेगुना क़तल कयो वियो जंहिंजी असीं सीशन सखर वकील अली अहमद पठाण जी मार्फत केस पुलिस एहकारा करमक चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान हाई कोर्ट सखर के जजन का मुतालबो करा तो पा मुरादों नोटिस बेगुना कतल नौजवान अहमदाद तुनियों के खून सजा डिरो मानूनी कदम खणी जान जो तहफे और तफसीत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम